तो चवे तो चे नबी जो मीलाद कयो हिकड़ो धर्म नबी जे मीलाद में खर्च कई मां अबू बकर के सिद्दीक तो चवा कान रफीकी फिल जन्नत मुसा गड जन्नत में दाखिल। वाह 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 सुभान अल्लाह। हजरत उमर फारूक को पूछो सही नबी सही जो मीलाद कजे पाण फरमाए तो हिकड़ो धर्म खर्च कई मां अबू उमर फारूक तो चवा फकत अहया अल इस्लाम उन इस्लाम के जिंदा करे वाह। हजरत उस्मान गनी रजी अल्लाह तआला को पूछो नबी जो मीलाद कजे पाण फरमाए फकअन्नमा शहीदा गज़वत बदर व हुनैन जे नबी जो मीलाद कयो यो बदर ऐं हुनैन जे जंगन में उस्मान गनी सा कढो। वाह वाह। हजरत मौला अली को पूछो नबी सही जो मीलाद कजे पाण फरमाए जे हिकड़ो धर्म खर्च कयो मां मौला अली तो चवा तो फयदखुल जन्नत बिगैर हिसाब इन को पुछाड़ो माफा बिगैर हिसाब जे जन्नत में दाखिल।